में सुचिया बोल रे के बोलही रे? ओ दादी बोला हो। हाँ रे दादी बोलहियो। अगे हम अपन सबके काम से आयल हियो। परसम के काम से? हाँ। क्या कर हो रे? महारानी जी के। ओ तोहर नानी जी के। देखो ये बुढ़िया भाषा सुन ये दादी। हाँ। आगे हमर नानी के प्रसव नहीं हो। तब क्या कर हो रे? प्रसव हो महारानी जी के। ओ तोरो my के। हमरा मायो के लेलके नानियो के लेलके। हैं? आगे माई गई। हाँ। दम मारी के। रे ये दादी। रे पदवा का पोता। ये दादी ने सुन। बोल रे। न हमर माय के प्रसव हो। अच्छा। न हमर नानी के। हाँ। प्रसव हो महारानी जी के। ओ महारानी जी के। तब के हमरा नानी के। पदवा का पोता। जल्दी आ नहीं हमरा तोरा भेज दो शादी। रे हमरा छुट्टी ना हो। ओ तोरा छुट्टी ना हो? हमर पुतहुआ जेतो रे। ओ तोरा पुतहुआ छगे? तबा रे। अच्छा तोरा क्या गो पुतहु छगे? हमरा 3 गो छे। हमरा सुनलियो तोरा 4 गो छो। तबा 4 गो छे रे। हां तबा हमरा गिनती करा। आ गिनती करबन कहां कर कहां? ठीक से गिनती कर। बोल। अलारी मलारी झलारी वाली। अलारी मलारी झलारी वाली। सबसे दुलारी बुद्धू चक वाली। ओ यहाँ कर वाली गे? हाँ रे। हाँ तब तो तोर पर स्वागत करते हैं तो। बड़ी स्वागत करे छो पोता। कहलो स्वागत करे छो। 4 लाख सोन 4 लाख ध्यान। बाबू बुढ़िया तो बड़ी झड़ा सटका देते हैं। तो सब है। ठीक है भेजो ये पुतहुआ के। अच्छा जल्दी भेज दे। एक कुत्ता लागा हो हम पुतहुआ के। ओकरा पे कुत्ता ना लागे दे। कुत्ता नहीं लागा दी हो। हां भेज दे। अब आगे। क्या बात है? और क्या? कहीं कहीं डगरी के पति है। पुतहु। पुतहु। तब रे। लक्ष्मणिया के। अच्छा कोई बात नहीं ये डगरिया। की रे? आगे महारानी जी के प्रसव होए वाला हो। अच्छा। अभी अभी हमरा साथ तू चल। कहाँ रे? आगे महारानी जी के प्रसव कर दी है। हम? तब के हम। ठीक है। एक बात तो यही सुनी ले। बताएं दे। सोना चांदी से हम भर देंगे। हमारा सोना चांदी दे। लेकिन हाँ महारानी जी को बाल बच्चा जो होगा। अच्छा। लड़का हो या लड़की। हाँ। उसको क्या करना होगा? क्या करना होगा? उसको तुम किसी गड्ढे में जाके फेंक देना है। गड्ढे में? नहीं नहीं ऐसा काम नहीं करोगी, जा रही हूँ। की चिंता में भीतर कैसे नहीं होगा। सही बोलते हैं जी। सोना चांदी पैसा रुपया देंगे। पायल दीजिएगा? पायल नहीं देंगे, नथिया देंगे। ठीक है तब चलने का तैयारी कीजिए। हेलो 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 हेलो। अब चलिए माँ भेजिए वो। पछबरिया रूम में सब बात समझाइए दिली है। डगरिया। हाँ रे। तंटा बढ़िया पर सब कर दी है। टावर छौड़ा। हाँ दिक्कत ना हुआ चाहिए। नहीं तो दिक्कत रे। हाँ बढ़िया कर दी। अब आइए। सीधा रे। अगे माई गे माई। अरे बाप। बटवी गे my की भेलो गे अगे my कथी ले टोन कर रही गे गे डगरिनिया डगरिनिया की रे छौरा तनटा बढ़िया से पर सब कर दे हैं बढ़िया से करे छे ने सुन तेल भेजी दे 10 टीन 10 टीन तेल। हाँ 10 टीन तेल के महादाल पूरी पकेबी नहीं रे भारी दिक्कत हुआ। दिक्कत हुआ रे तब देवी देवता के सुमरे रे छौरा। हां तो सही है केला रुक महीना तालुक सुमड़ी ले सुमड़ी ले देवी देवता का यार द्वार देवता के सुनै छै। बाबू केकरा सुमरिए। हां हेलो बाबू हम गलफुल्ला बाबा के सुनै छियै। जय हो बाबा बजरंग बोली जय हो गलफुल्ला बाबा। ए हमरा महारानी जी कहीं बाल गोपाल बढ़िया से हो जेता ये गांव जत्ता बस बिचा होता नाच खत्म होता तेरा काटी धाजा चढ़ेबो जो ये गांव लो बस में काटे देलखो तब तो सार का हम भी जहर देबो। जय हो गलफुल्ला बाबा जय हो ये डगरी लियो। हां रे हम तो गलफुल्ला बाबा के सुमड़िए ले लियो। अच्छा आ हुने पंची होलो पंची बढ़िया से प्रसंग कर दई ठीक है रे। हां अगे माई के हां हां बाबू लागा हो जाबो हो जेते हो जेते। हां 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 ए ए बच्चा चुप करी चुप करी। अरे बच्चा चुप करी गे रे छाड़ा रे बच्चा कहाँ आसेगा आबि रहलो छियो तोरा गांव। भाई जल्दी आ जल्दी आ जल्दी आ। कैसे यार ये तो ये नो गाड़ी गोबर काम हमरा की होलो वाह हमरा सब क्या स्नान करला तो नहीं मैं हम छुता गेलिए चल दोनों एक चापा कलम रे लड़का जन्म लेलको रे। लड़का जन्म होगा। हां रे छौड़ा खूब केना लागै छै गे छौड़ा के हमरे संग के लागै छै गे टेंगमा हमरा जे संग रे छौड़ा अत्ते सुंदर लागे छौ ना लागे छै नहीं देखलियो एकरा छौड़ा बेहतर बहिने छै गे कौन आइ छै अभी माँ के दूध नहीं पीने छै गे। अच्छा है एक बात सुन अपने पिलाई दे एक बात सुन। हां जल्दी तो एकरा भेजिए रे नहीं जाइबो तो कहां बेल भाई हम नहीं जाइबो तो नहीं जेबो नो। देखिए महाराज जी जब जान जाएंगे ना मुझे बहुत पिटाई करेगा। आगे एक बात जान ले। कौन सी? हम तीनों व्यक्ति जानेंगे। अच्छा 3 व्यक्ति हम जानेंगे। हाँ एगो तो जानेगा तू जानबेगा। अच्छा महारानी जी जानेगा। ठीक छो तब जाइ छी बेगे दू जल्दी चलो तो ठीक छै। ए मास्टर अब मादाले मां चली गई के हेलो बाबू अभी क्या करना चाहिए? फरमाइश होना चाहिए। अब फरमाइश अब चित्रहार हो। अच्छा कोई बात ना आप।